बेटा ले आ लिस्ट राशन री, हेमोन पो भरा। अबार हफ्तो भर पहला तो हेमोन भरायो न अबे पछे को गोव जिमाड़नो, इतो हेमोन क्यों लिख्यो, को करनो है? अरे वो भारत पाकिस्तान रो युद्ध हाले रियो नी, जणु पाकिस्तान। ओ सासू जी, थोने एड़ा नी जोणिया ता, देशद्रोही निकलिया। थे पाकिस्तान वास्ते खाणा री व्यवस्था करो रिया, थे वना ने जिमाड़ो। ए माँ, वे पाकिस्तान वालों ने थू जाणे कोनी, वे अपोरे नी देश रा नी नुकसान करा वाला आतंकवादियों ने पाले, ने थू क्यों वना रो होचे? बींदणी वसे वसे लाडू री बुआ वणे री, पूरी बात तो कोई हुणे कोनी। यूं कहूं के पाकिस्तान वाला नी मोनिया ने पछे नी युद्ध घणो लंबो हालियो, तो पछे तो नी पछे अपोर घरे खावा ने तो सीज ही नी हेमोन। पछे मोदी जी तो कई टीवी माथे आई ने के भाई और बहनों, अपने अपने घरों में सुरक्षित रहो, बारे मती निकलो, तो पछे खावा ने तो सीज ही। माँ, तू फालतू री चिंता करे, वो तो रात रा वेगी दुकानों बंद वे ने लाइटों बंद रे, दन रे तो खुली ज रही, घणो ही राशन मिले अपो लाई दो। सासू जी थे सही को, पाकिस्तान को हमजे कोनी, मन तो री इतनी आवे री है। और सासू जी अबे थे मने रोकजो इस मती। सासू जी मने अबे कावळ री घणी री आवे री, अबे मैं नी जाऊं ने पाकिस्तान वालों ने पूरो उड़ाई दऊं आगो। अने हावळ हमजे ने उन आतंकवादी रो नामो निशान मिटा दूं। अणी सनो में थोड़ा लकण आई। ए, थू रेवा दे, लुगाई रा कोम कोनी है। कोई कियो? पासा बोलजो तो। अरे एक बार पासा बोलजो, कोई कियो? वो बोलो तो, पासा बोलो तो, एक वखत बोलो। अरे कोई कियो, कोई थे, बोलो। थू बोला दई महाराणी, जणे बोलू, चुप तो रे। यूं कहूं रू, ने थू को हुणियो कोनी जको पाछा बोलो। थारे को कोन बोला वेगा? कहूं थू रोटियों बना, थारे रोटियों बनावा रो कोम है। ए, थे भूल गया कोई ऑपरेशन सिंदूर में रात रा 1:30 बजे जई ने पाकिस्तान वाला रा वे नौ आतंकवादी ठिकाणा रा उड़ाया कुण? वे दो लुगाया ही सती, इन देश री बेटियों, छोरियों, हमजिया? हाँ, थे लुगाया ने कम मती ओकजो। हाँ बीनणी, वनो लुगाई री बात अलग है, वे देश री बेटियों नी अलग है, ने था जेड़ी कोनी है। थन तो 10 वगत सा रो कोप लावर कहूं के सा रो गुटियो वणान पो पाव जको एक वगत कोई उठी जे कोनी थऊ। सासू जी, अटे देश री बात है, देश री बात माथे तो मैं लड़ मिटू। थे को हमजो, एक तो मां पापा मार वेगो ब्याव करा दियो ना, अटे हावरा में आगी न टाबरियो रे थोरे चक्कर में पड़ गई, नी तो आज मैं युद्ध लड़ती। अरे कोई कहूं, युद्ध में तो मारे जाणो तो मैं तो घणी तैयारी कीधी फौज में, ने घणी वगत भर्ती में नी गयो ही हूँ, बाकी करूँ कोई, मैं बटको है तो जो मन भर्ती में लीधो ही कोनी। और आज वटे नी सेना में लड़तो मैं ही, वटे बॉर्डर माथे देश री रक्षा करतो। बात करो। ए, मने तो अभी मोदी जी कियो वे तो मैं तो जाऊँ पो सेना में, तो पो पाकिस्तान रो नोमो निशान मिटा दूं। री तो घणी आवे मने। जाएड़ा कोई हमजी कोनी, रे रे ने घोचा करे, रे रे ने घोचा करे। उन आतंकवादियों रो मुंडा तो कोनी बाळे, ने वना लेने बैठो पाकिस्तान, जने री कोनी आवे। पण मने तो री आवे ने, अना लक्षण एड़ा है कि पूरो पाकिस्तान ने उड़ा देणो सीजे। मन तो नी सेना में गियो पो वेतो नी, तो आज पाकिस्तान नामो निशान मिटान भारत में भेळ देतो ने भारत रो झंडो लहरातो वटे। मारो ही खून घणो खोळे, मैं तो अबे मजूर ने युद्ध लड़ू। ए, थे रेवा दो, अबे उनाळा रो टाइम है, कटी आंधी तूफान आया नी उड़ेन जावोला। पापा, आगा वो, आगो, आगा वो, मारे कने तोप है, मैं जाऊँ री युद्ध लड़ाने, मैं पाकिस्तान ने उड़ा दूँ। ओ मां बसियो, मां सकलो, तू अजे नैनो है बेटा, तू मोटो वे जने युद्ध लड़जे, फस तू जाईजे सेना में, फौजी बणजे, हाँ बेटा। मम्मी, मैं मोटो वे गयो, मैं युद्ध लड़ू, मैं जाऊँ री युद्ध लड़ाने। अपोरे देश री बॉर्डर माथे युद्ध लड़ाने सेना ऊभी है, जवान ऊभा है, थने लड़ा री जरूरत कोनी, तू तो अजे छोटो है। अपन तो बस इतो ही करनो है कि घरों री लाइट बंद राखणी है। ले अबे 8:30 बजा वाली है, तू टाइम माथे लाइट बंद कर दीजे। हाँ मम्मी, वो काम मैं करूला, मैं देश री हित में वो काम जरूर करूला। जय हिंद, जय भारत। अपो छोरो कितो होशियार वे गयो, इतो है बक इतो होशियार है। काकी सा आवो, आवो। कोई बीनणी एड़ो माथो खराब वियो है, मोदी रा तो काम एड़ा है, हुनी देख लीधी घरे बैठा बैठा। कोई जरूरी है तो मनक मरावा रा, कोई ठाई नी पड़े, शांति बात वे जाती, युद्ध री कोई जरूरत ही कोनी थी। ए काकी सा थे कोई को रिया, युद्ध को हमें थी स्टार्ट कीधो, पहला पहल कुण कीधी वो तो देखो, युद्ध है नी पाकिस्तान वाला, अई ने धर्म पूछ ने गोले ठोका वाला ने, वनो रे थे साइड लो रे, शांति बात करो, अरे वनो में लक्कड़ है जो शांति बात करे वनो। चंपा, कुण बोले रियो आ बात? हैं, थारी जेठोणी रो छोरो थार छोरा ने ठोक दियो 4 दिन पहला, जको देरोणी जेठोणी राड़ वी जको देखी कोनी मैं, हैं? दोई ने लड़ी जे कुटे जे न पड़ी थी लारे एक दूसरा रे, ने अबे को के नी शांति बात वेती, जण घरो घर तो शांति बात करो। ओ। ईसा थोने दिखे कि नी दिखे, कितना सालों बर्दाश्त करे रियो, कितना सालों भारत बर्दाश्त करे रियो है? रे रेन छूटे भरे, रे रेन छूटे भरे, जण कोई कितो बर्दाश्त करी, यूं को कितो खटाव खाई न खाई। कटी अटैक करे न कणी कटी अटैक। बात वे जाती। शांति हूँ, अरे कीकर शांति हूँ बात वे जाती? तो शांति हूँ बात वे ही जाती नी। अबे लाइटो बंद करो ने ओ करो ने, और जण अबे कतरो देण है आपों ने, कीकर सुकून री नींद हुवो, रात रा नींद ही कोई आवे ने कदी बम आईने फूट जाई। हाँ तो थाने जोर कटे पड़ियो है, वटे युद्ध तो सेना लड़े री है बॉर्डर माथे, हैं? रात रा बम आईने फूट जाई तो वटे रक्षा कराने इस लड़े रिया नी वे, वे कां वास्ते उबा है वटे उधर माँ बापों ने लुगाई टाबरों छोड़े ने, अपोरे देश री ने अपोरी रक्षा करा वास्ते। ने जोर किण बात रो आयो है? घर री लाइट बंद करा रो इस तो कियो, एक खटको इस तो नीचो करनो है, थाने बंदूक पकड़ाई ने वटे बॉर्डर माथे उबा कोनी कीधा। काकी सा, मती करो एड़ा मिनको रो, मारो ओइस कहणो है, क्यों सेना रो मनोबल तोड़ो रिया थे? वे अपोरे वास्ते लड़े रिया वटे, ने क्यों थे एड़ी बातों करो रिया? चंपा, थो जेड़ा मिनक जो कह रिया शांति हूँ बात वे जाती, ने इतो भाईचारो थे बताओ रिया के थे जाओ, नी थे जाओ पाकिस्तान वालों कने, शांति रो झंडो लेने, धोळो झंडो लेने, पसे थारे खून में लथपथ वेने आई के जण ठा पड़ी। वे शांति हूँ मोने जेड़ा वे तो, पर मोनता इतना सालों में, हमजा हमजा ने तो थाक चुका। ए काकी सा, धिक्कार है एड़ा मिनको ने जो देश री, देश रे सेना री सम्मान नी कर सके। सेना आपरी रक्षा वास्ते दिन रात सर्दी गर्मी धूप बारिश कोई नी देखे ने वटे ऊभी है बॉर्डर माथे, जणे आपो चैन री नींद लो रिया। ए हुण ले, गीता में श्री कृष्ण भगवान भी कियो है, देश ने धर्म री रक्षा वास्ते अगर युद्ध करनो पड़े नी तो करनो चीजे, जो लारे हट जावे नी वो मिनक नी नपुंसक वे, नपुंसक। इतो कह रिया हो कि चैन ती हुवता, तो थोरे चैन री नींद रे लारे नी, अपोरे देश रा वीर जवान सीमा माथे हर घड़ी उबा रेवे के कण भी मौसम वो कोई नी देखे, धूप छाया तावड़ो ने कोई ठा केड़ी बारिश पड़े ने गोला पड़े ने तो भी उबा रेवे ने वे नी अपोरी देश री अपोरी रक्षा करे, जणे अपो चैन ती हुवो रिया। सेना रो हौसलो बढ़ावणो चीजे इन टाइम रा, जको थे नी उनारो मनोबल घटाओ रिया। युद्ध जरूरी थो, युद्ध जरूरी है, जणु युद्ध वे रियो है, ने जणीस अन आतंकवादी रो नामो निशान मिट्यो, जड़ ती खत्म वई। काकी सा, इतो इस कहणो चाहूँ, बाकी थे हमज गया वाला हमजदार हो, ने थोरे जेड़ा मिनको ने ओइस कहणो है कि थे नी मुंडो बंद राखो ने पर घर री लाइटो बंद राखो। बाकी घणो एनी दिमाग माथे लोड मती लो, युद्ध वेणो सीजे कि नी वेणो सीजे, जको एनी थोने इतो लोड लेवा री जरूरत कोनी। वीडियो उन लोगों तक जरूर शेयर करजो जको केवे रिया कि युद्ध कोई जरूरी नी थो, शांति ती बात वे सकती थी। एक बार कमेंट में जय हिंद जरूर लिखजो उन जवानों रे वास्ते जो अपोरे देश री, अपोरी रक्षा वास्ते बॉर्डर माथे लड़े रिया। जो युद्ध रो समर्थन में है वे जय हिंद जरूर लिखजो। जय हिंद, जय भारत।